धीरे राधा कर धरी कहउछंती दूतिकी जीवन नेबाकू लगाइछु पाप प्रीतिकी दूती गो प्राण बंधुकू कह जाई एतिकी दीक्षा करिछंती परा नारी मरा रीतिकी जहा से बोइले ताहा सत बोली हेब कि किणिथिले पुणी बिना सन्ते केही सेब कि दूती गो दयानिधिकी पचार ए विधिकी अविधिकी कले अर जीवे कौनिधिकी श्रीचरण देह प्राण बिकी अछि मोहित तांक अनुग्रह सीना मो कपाळ लिहित दूती गो धन को कहन गति नाही त दिव्य चित्ते विचारन्तु जे जाहांकु विहित चंद्र बिना चकर को आन गति नाही की बन बिना मीन दिन नेब पुणी काहीं की दूती गो कही बुझाई से नागर मणि की दासी की पकाई देले काम सिंधु पाणी की निरबधि हृदय को काम देव दहिब अबला मात्र के एते दाउ के ही सहिब दूती गो श्याम बंधु को एते मात्र कहिब पोसिला दासी नासिले कौ जस रहिब विदेह पथ संखाली प्राण धन होइब काहाकु कि हेब कही सबु कला दहिब दूती गो कहिबु दासी गुण को न गाइब नीलक्षणी पाई किंपा एते दुख पाइब स्नेह पराधीने गुण ग्राहिता बढ़िब ता भावी जीवन गले दुख पंके सढ़िब दूती गो कृष्णर प्रेम लोभ रीति भांगिब नहिले महरी परा प्रेम भूत लागिब तांको श्री छामुरु मोह पाई विदा मागिब पद धूली दान कले सबु पुण्य जागिब दूती गो प्राणनाथ रे थरे एहा भासिब अभागिनी की तारिले जस सीना दिशिब कहुथिलु कहुथिले पराए हानागर विरह कुतुलन हे घात कोटि नागर दूती गो बंधुଙ୍କୁ कह एकी सठ उत्तर सत होइथिले मते करन्ते कि अंतर कुमुदिनी बिना बाधा कि हुई विधुर से पुणी नुहइनि कि तांक बिना विधुर दूती गो बंधुଙ୍କୁ कह देख प्रीति शशिर काली हेले आदर नते जइनि शिर हेला कले प्रीति भेला मोर
ମୋର ବୁଡ଼ି ଯାଉଛି। ବିଚାର କରନ୍ତୁ କେତେ ଅସୁନ୍ଦର ପାଉଛି। ଦୁତି ଗୋ କହ ବନ୍ଧୁଙ୍କୁ ଏ ବିଚାର ହେଉଛି। ନାଥ ଥାଉ ଅନାଥିନୀ ଦଶା ପର ଦେଉଛି। ବୁଣିଥିଲେ ପ୍ରେମ ବୀଜ ଅଙ୍କୁର ସେ ହୋଇଛି। ଘନ ରସ ଆଶା କରି ଏତେ କାଳ ଜିଛି। ଦୁତି ଗୋ କହ ବନ୍ଧୁଙ୍କୁ କାମ ଜାଳି ଦେଉଛି। ତହୁଁ ଯେ ବଳୁଛି ତାହା ମୂଳ ଖୋଳି ନେଉଛି। ପ୍ରୀତି ପୁରନ୍ଦରକୁ ଏ ନିନ୍ଦାନିକି ନହୁଛି। ପଛେ ଦୋଷ ନ ବାଛିବେ ବାର ବାର କହୁଛି। ଦୁତି ଗୋ କହ ବନ୍ଧୁଙ୍କୁ କେହି ଦେହ ସହୁଛି। ବିଚାରନ୍ତୁ ସବୁ ଆସ ଏହିଠାରୁ ରହୁଛି। ଉଦେ ହେଲା ଘନ ଶ୍ୟାମ ରସ ବୃଷ୍ଟି ନୋହିଲା। ଦୁର୍ଯୋଗ ବତାସ ପୁଣି କାହୁଁ ଆସି ବହିଲା। ଦୁତି ଗୋ କହ ବନ୍ଧୁଙ୍କୁ ସବୁ ଆଶ ରହିଲା। ପିପାସୀ ଚାତକୀ ଚିତ୍ତ ଚିନ୍ତା ଚିତା ଦହିଲା। ସୌରି ଗତି ନୋହିଲେ ଘନ ରସ ନୋହିବ। ଜ୍ୟେଷ୍ଠତା ପରେ କି ଆଉ ପ୍ରେମ କୃଷି ରହିବ। ଦୁତି ଗୋ ପ୍ରାଣ ବନ୍ଧୁଙ୍କୁ ଏହା ଯାଇ ଭାସିବ। ଏଥି ତାଙ୍କ ଦିବ୍ୟ ଅବଧାନକୁ ଯେ ଆସିବ। ଆହୁରି କହିବୁ ଥରେ ମୋ ଦଇନି ଏତିକି। ଆଉ ମାନଙ୍କୁ କରିବେ ନାହିଁ ମୋ ଠାରିତିକି। ଦୁତି ଗୋ କହ ବନ୍ଧୁଙ୍କୁ ଊଣା ହେବ ପ୍ରୀତିକି। ଗୁଣ ବିଚକ୍ଷଣ ନ ଜାଣନ୍ତି କଉ ନୀତିକି। କହିବୁ ଆହୁରି ଥରେ ଶ୍ରୀ ଛାମୁରେ ନାଥର। କି ଉପାୟରେ ଏଥର ହୃଦ କଲେ ପଥର। ଦୁତି ଗୋ କହ ବନ୍ଧୁଙ୍କୁ ଯାଇ ମୋହ ଉତ୍ତର। ରାଧା ମାଗିଛନ୍ତି ଦେବ ପ୍ରେମ ଛଡ଼ା ମନ୍ତର। କହୁଁ କହୁଁ ମୁହୁର୍ମୁହୁ ଧ୍ୱନି ହେଲେ କାତର। हा ମୋହନ କହି ମୋହ ଗତି ହେଲା ଚିତ୍ତର। ଦୁତି ଗୋ ଏ ଜାତି ରୀତି ପଡ଼ୁ ପଡ଼ୁ ପ୍ରୀତିର। ଦୀନ ଅଭିମନ୍ୟୁ ଭାବେ ପଦରସବତୀର।